नमस्कार साथियों, मैं थारो साथी ओम नैया, कैमरामैन नरेश रे हाथी मूं सर्वे करी रियो हूँ। अण सर्वे रे माय आज संडे, संडे रे दिन मूं आपने एक बढ़िया खबर दूँ। आपरे शरीर का करी रियो, कण टाइप री प्रतिक्रिया है, कोई के मारे ओ है, मारे के ओ है। बाकी अगर एक देखवा जाओ, आपरो शरीर थापे है, आपरो शरीर स्वस्थ है, तो दुनिया में सब स्वस्थ है। स्वस्थ भारत, स्वस्थ मिशन तो रे लारे, पहला आपरो शरीर थापे तो सब थापे। तो थापे शरीर ने करवा रे वास्ते तबेला रू दूध याद रखजो, तबेला रू दूध वो एक एक जगह माथे आपे जाइयोला और थापाड़ो। अबार मूं आई रियो हूँ कटे ढावला रोड। मारे भाई साहब जुड़िए, कण टाइप री हाले और कण टाइप री अणो पारे कम ती कम 40 भैंस है, कम ती कम 40 भैंस है और अने हाथे हाथे गायों भी है और अलग अलग प्रकार रा पालतू जानवर है। अब पालतू जानवर रे हाथे हाथे आपे का का चीज करी री है, कण रेट में का चीज है। भाई साहब, तबेला रू जूस, वो जो केरी आप दूध, वो हकीकत का है तबेला रू जूस? तबेला रो दूध मतलब जटे एक ही जगह समूह रे में भैंस्यो या गायो जानवर राखो, जी, जी। वणने तबेलो के। बिल्कुल। ठीक है। और वटाती जो दूध निकले, जी। जिनमें 1% भी कोई न पानी री के कोई केमिकल री के कोई चीज री मिलावट नहीं होती, वणने तबेला रो दूध के। ठीक है। और वणने बाद में 100% जो आप नेचुरल या प्राकृतिक कहोगे, यानी शुद्ध भाषा में, बिल्कुल। वो चीज है और स्वस्थ शरीर रे वास्ते बहुत ही बढ़िया है। सच कहे राम धर्म, हारे लोग ये मिलावट करे, मेड़े मंडे बारे आयु निवड़ी, आपरो काम तो हुई, मेड़े मंडे भारता जेते पानी नामियो। तो थोड़े मन में अण टाइप रो नवाचार हुयो, बड़ी अच्छी चीज है कि मतलब आपणे जरा लोग 100 में थी 7% लोग हुई, तो आपणे मन में एकदम एरा एरा क्यों हुई रही है? मारे ठेठ जन्म थी अने धंधा थी उद्देश्य जो धंधो चालू कीधो, जिन टाइम तो एक ही जो आपणे दिमाग में तो कि लोगों ने एक अच्छी चीज देनी बिना मिलावट री, चाहे भले पानी भी है तो भी वो एक मिलावट है। जैसे मैं आ बाल्टी है तो देख लो, अणमें बिल्कुल एकदम खाली है, कोई भी तरह री ना पानी भी एक बूंद भी मिलावट नहीं है और डायरेक्ट अणमें है तो हमें आदमी दोवेला। और वो आदमी मारे पाड़े आज 5 साल थी, जन थी मैं तबेलो करे रियो, जन टाइम थी आदमी काम करे रियो है। बाकी आज तक कोई पानी री जिंदगी में काम चालू करे ने कदी बूंद री भी दिमाग में नहीं लगाई। 100% एकदम श्योर देवा री। मिलावट केरी केरी है? मतलब एक थोड़ो बहुत कोई प्रैक्टिकल बताओ कि अण टाइप री मिलावट। लोग, लोकल ऑपरेटर मारवाड़ी लोग है तो पानी घाले। बाकी व्यापारी बुद्धि थी हो से तो पाउडर रो भी दूध बनावे, कई के अन्ना आपणे मारवाड़ी भाषा में जो आपणे सरफ को, कास्टिंग सोडो, जी, जी। अन्नो भी बनावे। जी। बाकी कई अड़ा मेलामाइन के ने एक केमिकल आवे। बिल्कुल। पण एक बूंद थी भी हजारों लीटर दूध भी बने। जी, जी। और अड़ा कई केमिकल आवे जो एक बूंद थी आपरे लीटरों बंद दूध बने रियो। एक चीज और ठानी पड़ी है कि ओपे मारवाड़ी लोग, ओपे सस्तो घणो होतो, कि सस्तो मलेरियन का है, अनो लाइरो का है, तो वो सस्ता रे चक्कर में अच्छी क्वालिटी नहीं देखे। नहीं मिले। तो वटे ओपे दर्शकों ने कण हिसाब से आप राखे को? नहीं, सस्तो आप लोला तो उनने पछे आपने ध्यान ये केमिकल ही मिलेला। प्योर चीज आपने खानी है तो देखो दाम भी देना पड़ेला वरना वास्ते, लेकिन 100% आपरे शरीर वास्ते बहुत फायदेमंद है। धीरे धीरे वंदी कई बीमारियां पैदा वेला और आपरी उम्र कम वेला, कार्य शक्ति कम वेला और धीरे धीरे आप दन बन दन बन लेजी रोला। आज आपने ठा नहीं पड़ा, लेकिन आज कंटिन्यू आप 5 साल, 10 साल यूज करो, धीरे धीरे शरीर ने धीरे धीरे वो दिमाग है, जी, जी। शरीर आपरा धीरे धीरे खत्म कर देला। आपरे पारे अबार फिलहाल में का का उपलब्ध है और का का रेट है? आज की तारीख में दूध है, वणने अलावा हमें घी भी बनावो खुद रो, बिलोना रो एकदम, दही भी राखो और छाछ भी राखो। दूध रा 75 रुपया भाव है, घी रा 1000 रुपया रा भाव है। आपरे प्योर दूध है तो वणना 100 रुपया है, छाछ भी चाहिए तो वह भी मिले, वणनी रेट 20 रुपया है। बाकी दूध तो दो ही टाइम आपने मिले, बाकी घी है, दही है, ऑर्डर 2 दिन पहला आपने मने कहणो पड़ेला कि भाई हमारे अतरी तारीख ने अतरो चीज चाहिएला। अगर मारे पाड़े व्यवस्था है तो आपने हाँ पड़ेला, कोई ऑर्डर नहीं है आगे या करने कोई पेंडिंग नहीं पड़ी हो तो। एक चीज सच कहजो, अब दिल री बात बता दिए। अब हियाला री चीजें तो घी वाला तो भाव खाता हुई, आप कण टाइप री? ना, मारे कोई भाव रो सिस्टम नहीं है। जनवरी थी पहला 2 साल तक 70 रुपया रा भाव था। जी, जी। 1 जनवरी थी 75 रा भाव है। जी। हमें वो नहीं है कि हमें गर्मी ज्यादा है, दूध नहीं है तो 75, 80 करो, 100 करो, वो नहीं है। बस हमें पूरा साल वही भाव रही। अगर रॉ मटेरियल वधे रियो है, जी, जी। वरना भाव वधे रिया है मार्केट में, तो भाव वधे, बाकी नहीं वधे। बट फिलहाल में आपरो दूध मार्केट में कन कन जगह उपलब्ध है, आपरे अलावा बेस्टे? हाँ, मारे अटा मैं तो डायरेक्ट कस्टमर ने दियो, कोई दुकान माते या कोई मारो खुद रो नहीं है। नवो आउटलेट खोलवा रो विचार है, नवी खुद री दुकान। जी। तो नवा पिक्चर हॉल में विचार है कि मतलब फरवरी एंड या मार्च तक खोलवा रो विचार है। जी। वरना मैं ये सब चीजों आपरे प्रोवाइड करावला मैं। मोरे जो मारवाड़ी दर्शक है, सस्तो घणो हो जी रही है, तो अणो लेन आपरे मन में कोई सवाल? देखो, सस्ती चीज आप लो ला, मारवाड़ी में कहावत है, सस्तो रोवे बार बार ने महंगो रोवे एक बार। महंगो आप लीटर ले, बीजो आप लीटर लो, मोरो आधो लीटर लो। बिल्कुल। लेकिन आप खाओला, शरीर भी आनंद, बच्चा पिएला, शरीर घणो स्वस्थ रहेला। बाकी मार्केट लावे ना बच्चों खड़ा, वे भी बीमार रहेला और दिन भर एकदम नी शरीर आपरो काम करेला। लेकिन आ चीज आप लोला, चाय पियोला तो भी टेस्ट है, दूध खाओ तो भी टेस्ट है और घी बनाओ तो भी टेस्ट है। Test, test, test. तो हमें आपरो टेस्ट लेणो बहुत जरूरी है, क्योंकि जब आपरो टेस्ट नी होइला तो आम जनता ने, मारवाड़ी दर्शक जितना भी जुड़ियो रहा है, वणों ने का ठा पड़ीला। अण वास्ते आपने पूरो ध्यान राखणो है कि खाणो कम खाओ पण अच्छो खाओ, ढाबा ढीबू करीने नी खाणो, क्योंकि डायरेक्ट आ चीज आप मारवाड़ी दर्शकों में कान हारू बतावे रियो, क्योंकि मारा जो मारवाड़ी लोग है, ढाबा ढीबू कोनो करे। तो मारे तो हाथ जोड़े निवेदन है, भले 10 री जगह 20 रुपया खर्च वेता, 20 रुपया री 25 रुपया से वेता, बढ़िया चीज खाणी। अण वास्ते आप सब लोगों ने ध्यान है, भाई साहब, आपरा कॉन्टैक्ट नंबर और डिटेल तो थोड़ी दो। हमारा कॉन्टैक्ट नंबर है 9351498151। धवला रोड माथे ज है और नाम चिन्ह अल मक्का डेयरी फार्म थी मारो डेयरी फार्म है। और मार्केट में जैसे रामदेव कॉलोनी है, सिटी में कई जगह सप्लाई भी है, फतेह रॉयल में भी है, मेन मार्केट में भी है, सिटी में काफ़ी जगह। मोरे दर्शक जो देखे वणारी मांग है, मारवाड़ी न्यूज़ नु नाम ले वणन का डिस्काउंट मिली? वणा वास्ते स्पेशली कोई डिस्काउंट करोला। कि ने लोग तो के ओम जी मांडा पहुंचता है, मारे पाले अतरे ज पिया लीधा। नहीं, नहीं, आपरे वास्ते भी जो स्पेशली नाम ती आवला, वणा वास्ते स्पेशली कोई भी फायदो करोला। 1 महीना वास्ते, 15 दिन वास्ते जो भी डिस्काउंट वेला जो मैं दोला वणा। मैं पूरी कोशिश करूला, मारवाड़ी दर्शकों नी निवेदन है, आपरी मांग ने मैं पूरी करवा वास्ते भाई साहब ती मैं एप्लीकेशन दी दी। अब मारवाड़ी चैनल रो नाम लेजो, ताकि अणन भी ठा पड़ी कि हाँ भाई, वो वीडियो अतरा लोगों तक पहुंचे। तब तक के लिए जुड़े रहे कैमरामैन नरेश सोलंकी के साथ मारवाड़ी न्यूज़ जालोर। Young ones, young ones, what we live for, we die for, we